ग्रामी वामी आली भोजना माध्यामी शिरोल ग्रामी सुरुस्वामी आली भोजना माध्यामी शिरोल ग्रामी सदगुरु स्वामी आली भोजना माध्यामी प्रगट हो रूप ध्रुपदा प्रगट हो पदा विले प्रगट हो बुनी दा विले पतिव्रत बहु पावोनी पतिव्रत बहु पावोनी पतिव्रत बहु पावोनी चिरोड़ ग्रामी सद्गुरु स्वामी आले भोजना माता आले भोजना माता आल भोजना मा सद्गुरुस्वामी आलि भोजनामाध्या यज्ञ वरवेशि दत्त दिगम्बर आले एका विप्रागरि यज्ञरवेशि दत्त दिगम्बर आले एका विप्रागरि नारायणना नारा मुखी हा, नारायन, नारायन, मंत्र मुखी हा, उच्चारी हो नारायण नारायण अलक मंत्र मुखिया उच्चारी सुन्दरी, नयना सुन्दरी वेगी आली आरी बन्धुनि चरणा जोडुपाणि बन्धुनि चरणा जोडुनी उभी राहिली सती जावी भिक्षा आमा पोट भजी यदि बोलती सती जावी भिक्षा आमा पोट भजे आमा आम्मा पोट माध्यान समय कठिन पाहुनी स्वाध्यान समय कठिन पाहुनी आलो सती मी तब ओ, भोजनधारी त्वराकरो भोजन घा त्वरा करोनि तिरक्षण भरना जननी किरक्षण भरना जननी रूपदा विले धृपदाभिले प्रगटहो रूपदा विले पद्युरत बहु पाभोनि पद्युरत बहु पाभोनि शिरोळ ग्रामी सद्गुरु स्वामि आले भोजना माझ्या शिरोळ ग्रामी सद्गुरु स्वामी आले भोजना माझ्या सुधाकांत मग

हास्यमुखी आणि चंद्रवदनित्या त्या अश्रू आदे पवन हास्य हास्यमुखी अनि चन्द्रवदनि प्या अश्रु आदे बहुलयनी प्रगटभोगुनि रूपदाविदे प्रगटभोगुनि रूपदाविदे पत्युरत बहु पाभुनि पत्युरत बहु पाभुनि पूजन करुणी पात्रे स्वामी सि आसन देवुन वैसविदेव पूजन करुणी पात्रे स्वामि सि आसन देनि वैसविदेव पूजन करुनि पात्रे स्वामिसि आसन देवुनि वैसविदेव पतळकणया विरयितन पातकणया विरयित पूर्ण पात्र हे नाही म्हणता प्रभूने अघटित जे पूर्ण पात्र हे नाही मनता प्रभूने अघटित जे केले पाषाणाचे पात्र करोनी पाषाणाचे पात्र करोनी त्यावरी वाढा यती बोले ओ ओ, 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 ओ। पातळकण्या आवडी प्रीतीने स्वस्तपणे भोजन केले क्षुधा निघाली आनंदाने गाली आनंदाने आशीर्वचना विश ओ, ओ दुर्बलता ही निगो निजाई दुर्बलता ही निगो निजाई भाग्योदय संतत जननी भाग्योदय संतत जननी प्रगट हो गुनी रूप दाविले प्रगट हो गुनी पदावि पतयुरत भुपाबोनी बहु भुपाबोनी या पात्राची पूजा आ, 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 आ पात्राची पूजा करुनी भक्ति भावे कर्रा पूजा करूमी भक्ति भावी भजन करी विभूती येथे आहे माझी विभूती हा निश्चय तुम्ही म्हणित शूलकृष्ट आणि रोग भयंकर याचा नाश होई त्वर शूलकृष्ट आणि रोग भयंकर याचा नाश होई त्वरा या समसांगुनी झाला त झा सन्नीज़ाड़ी कृष्ण तेव्हा नाम प्रगटले भोजन पािरोळ पुरा भोजन पािरोळ पुरा भोजन पािरोळ पुरा सीताराम सीताराम आला प्रेमा सीताराम आला प्रेमा सीताराम आला प्रेमा कवित्व करावी वाटे मनी कवित्व करावी वाटे मनी प्रगट हो रूप रूपले प्रगट हो मुनि कृपदा विले पति उ बहुपाबुनि पति उरत बहुपाबुनि शिरोळ ग्रामी स्वामी शिरोळ ग्रामी सद्गुरु स्वामी आले भोजना माध्या माध्यानी